अच्छा सुना तो ना लड़की हई हम शहर के सभे डेराला देखी कहर के कोई चाहे ना सब हमरा से सेटिंग हो हमरा से सेटिंग। सुना बोलो पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। ढेर बोला मत। लागे बनावता रह हमसे कनेक्शन प्यार हमार कदी तोह के रिएक्शन। सोचो हो हाथ तनी बच बचा के रह। लागे बनावता रह हमसे कनेक्शन प्यार हमार कदी तोह के रिएक्शन। सिस्टम में रह बकया ही में भाला लइका दे हाथी है बाजी के चाला। हमरा से सब के हो कोई चाहे चैटिंग हो कोई चाहे चैटिंग। तो सुनो बोलो पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। अरे अरे पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। हाथ तारा कौन दिक्कत बा? करेला दूरिये से सब तक झाकी टेलर देखवनी हो पिक्चर हवा की। तो वो देखा दा देख के मुंह मचेगा करेला दूरिये से सब तक झाकी टेलर देखवनी हो पिक्चर हवा की। राखी का चाला सीना पे दुपट्टा नहीं तरानी हो चल जाई काटा। पैसा वाला ने संग करेला डेटिंग हो करेला डेटिंग। तो सुन पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। पहने का जींस रानी टाइट फिटिंग करे जालू तू मकैया में मीटिंग। हाँ तो तोहार काहे करे जा फाटत।